बहुत दिन के बाद दूसर के हाथ, मतलब तोर हाथ ले। दूसर का? है ना, मतलब तोर हाथ ले। ओतका दिन ले, आज 2 महीना दिन हो गए, दूसर हो गए। मतलब वो 2 महीना के बाद म तोर हाथ ले खात हंव। हाँ, तबे तो कहांव कैसे फोन नहीं लगाते, सब समझ गए। बाई मन के अगर शक नहीं करही ना बाई मन ना, तो ओकर पेट के भात ह नहीं पचे। जाने, एक ठी छत्तीसगढ़ी में कहावत हे, रांड़ी डौकी के लइका होवाने वाले ना, तो तुही मन करथा। हमन? कुछ न कहीं, तेन में तुमन जइसने पाथा तइसने सोचथा। अभी का के हंसते हैं? मतलब वो बहुत दिन के बाद म खुद रांध के खात रहेंव, त तोर हाथ ले आज खाय ल मिलत हे, अइसे कहत हंव, जाने?